के जरूरत नहीं पड़े जी, तोर बेटा मन बांच जाही, मरे मरे कोई नहीं, टेंशन मत ले, अउ बने बने काम बनही। नइ मानिस रावण, मारिस एक लात, भगा फेंके, वो फेंके ते पहले ओकर मुकुट फेंका गे, ओकर दिमाग खराब हो, मर झपा के छोड़ छाड़ के रिवर्स गियर लगा के निकल के, जा। तुम मरो त मरो, हम बांचेंगे, ठीक है। विचार सुन लीजिए। एक झन कुंभकर्ण 6 महीना सुते, 6 महीना जागे, ते किहिस, जगत जननी जगदम्बा ला, त मरबे नहीं त बांचबे, कोई ठिकाना नहीं है तोर, तोर LIC विलाईसी बीमा विमा करवा, अउ हम मन के कम से कम काम ही, इसे ठीक है। नइ मानिस गा, दिखा के भेजिस, जा मारबे कहिके, मर गे बेचारा हुआ। विचार सुंदर हे, समझाइस। लंका में एक नारी जेकर नाम त्रिजटा, सीता मैया के बाजू में बइठे रहय, अउ सीता मैया रोय अपन कलप कलप के, काश भगवान होतिस, ये चांद तारा सूरज कम से कम ऊपर आगी ला देतिस, कहूँ का लकड़ी वकड़ी से सजा देतिस, भी लकड़ी में खड़े हो जातेंव, जर के भुंजा जातेंव, मर जातेंव, ज्यादा अच्छा रहितिस। जहाँ राम नहीं, वहाँ कोई काम नहीं है। अतकी चीज त्रिजटा कथे, अब वही हो गया सो। मैं देखे हंव सपना कथे, काय सपना? सपना में देखे हंव कि राम के दल से कोई ऐसे बेंदरा आया है, जे बेंदरा लंका अंदर खुसरे है, तोर से मिलने वाला है, अउ ओकर बाद फल फूल ला खा के बारी उजाड़ करके रावण के तीर में जाके लंका ला आगी लगा देने वाला है। अउ अतका कला कोन सुनत रही जानता, बजरंग बली ऊपर में बइठे रहा पेड़ में, अशोक वाटिका। बजरंग बली सोचे गा, त्रिजटा कथे सीता मैया ला कि आगी लगाही कथे। त इही पहिली बता रहिते त केटली के माटी तेल धर के लाते कि? हे नहीं गा? ये बता रहिते त माटी तेल धर के ला रहितेंव। अउ ये कथे बोनी सपना देखेंव कथे, वो बताना चाहत सीता ला, नहीं तो प्राण बचा कर रख, अभी बहुत कुछ होने वाला है। सब बस आखिर देख, अतका पान कहने वाला जेकर विचार सुंदर है, ओकर नाम है सुंदरकांड। अब कथा कहाँ चालू होथे? जामवंत के बचन सुहाय, सुनि हनुमंत हृदय अति भाय। जामवंत के बचन सुहाय, सुनि हनुमंत हृदय अति भाय। क्या कहा होगा जामवंत ने कि बजरंग बली भारत से निकल के ए पार लंका तक जाए बर एग्री होइस। काय किहिस होही? त किहिस गा, ते नानचुन रहे बजरंगी, कुछ नहीं, आमा समझ के वो सूरज ला खाए चल दे। कइसे नहा के बोले बता? सोच अंदर में, इसे दिमाग लगा, ते बड़े जान बन गे, कइसे बने हो बे? तोर अंदर टेक्निक है, तोर अंदर नॉलेज है, तोर अंदर गुण है। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथं रामदूतं शरणं प्रपद्ये। सारी क्वालिटी है। बजरंग बली कथे बढ़ सकता, पूरा बढ़ जाबे। बड़े बाढ़ जाहूं, अरे पूरा गंगा ले बाढ़ जाबे। एक सही हो पहाड़ का बजरंग बली बनिस, कथे सीता मैया खोज डरहूं तइसे लागथे, नहाक जाबे नहीं, पूरा नहाक जाहूं। तब कइसे करे जाए? बजरंग बली कथे जा, भगवान राम से आदेश ले, अउ आदेश ले के बाद तो सीधा लंका की ओर निकलबे। बजरंग बली किस कथे दाई देखो, अउ कोचक तो दोनों झन लगे, फोटो खींचो, मोला खींचो न पीछे होगा। जब एकर एडवर्टाइजमेंट चलथे ना, उद्घोषक बोलथे, "तुम पूरा खींचे करो, भगवान कसम।" विचित्र हो, कहीं रहा, लेकिन मैं ना यहाँ पब्लिक से खुश हूँ, प्रसन्न हो, मांगो का मांगो थे। इतनी देखो ना, बजरंग बली आ गिस, अच्छा गिस त, अच्छा मजेदार बात बतात हूँ। अब बजरंग बली सामने गिस, भगवान राम का पाँव परत महाराज खुश रहो बेटा। त वो काय बूता करना है कथे? का बूता का, सीता ल खोजना है। त मैं चल दूं कि त लंका अउ पार चल देबे समुद्र के पार पूरा भैया, अउ आप बोलो हम आदेश करो हम चले जाएंगे। कथे काम कर जा। त जइसने जा कि त तुरंत बजरंग बली उत्तर उरा निकल देते, देखिए कहाँ जाता? लंका जाऊं। त सीता ल देखे? नहीं देखे। त कइसे बताबे सीता कदे काय कइसन कुछ जानथस, कइसे नहीं जाना? त अरे भाई रुक तो पहले सुन तो ले लेती। त काय चीज बता, एक काम कर, तोला एक चीज देथों कि एक ठन सामान दिस ओला, काय सामान? मुंदरी। काय दिस? जोर से, काय दिस? मुंदरी। मुंदरी मतलब रिंग, काला अंगूठी। कदे अंगूठी, रिंग, अंगूठी कदे थे? मुंदरी मतलब रिंग, अउ रिंग मतलब मुंदरी। काला अंगूठी कथा। मुंदरी मतलब रिंग, रिंग मतलब मुंदरी, अउ मुंदरी प्लस रिंग इक्वल टू अंगूठी। काला दिस? अंगूठी। अंगूठी दिस अउ कथे जा, सीता ल देखाबे। त एक ठन बात सोचो भैया, तुम अपन मन तक लगा देखो, बजरंग बली कभू सीता मैया देखे रहिस का? नहीं देखे रहिस हे। त नहीं देखे रहिस त कदे ल देतिस अंगूठी ले बता? लंका में खुसरे हे, लंका में चल दे, हो सकथे कोनो माई लोगन दिख गे, अउ एला अंगूठी धराते त। दाई, ते सही से बताबे, मैं तो प्रैक्टिकल से करके बतात हूँ। ते बिहाव करे त सियान ल देखे रहे? मुड़ी ला डोला, नहीं देखे ते? तब बिना देखे फाइनल कर दे। वो फाइनल कर दे, सब जिंदगी खा के। अच्छा, ते देखे नहीं रहे, अब तोर मंगनी वंगनी होती, तुम्हार जमाना तो सब सीधा गौना हो जाए। तो अंगूठी ल पहिराना हे, त कदेल ते देखे नहीं बाबा, त कदेल पहिराते। भगवान कसम से धोखा में ना सोना सिल्ली कुछ जा रहते नहीं, कोई भी पहिरा देते, लेकिन ते बाबा वाला नहीं पहिरा सकते। काला पहिराते जी, उस समय तो दूल्हा ड्रेस रहा है, कुछ भी पहिरो, कुछ भी जाओ, जाओ, फलाना, फलाना करके आओ, ये चला है। अब तो देखे नहीं ऐसा कुछ, तेकर बर काय करबे, बोले एक चीज है, जानि गौरी अनुकूल सियहि हर्षहि जाहि कही, मंजुल मंगल मूल बाम फल कर लगी, इसके शरीर से चंदन की खुशबू आ रही होगी, वो मेरी सीता है। जेकर पास के जाए ले शांति का अनुभव हो, जेकर तीर में जाए ले बोले आनंद का अनुभूति हो, वो मोर सीता है। तो सीता के परिचय दिए और माता सीता के परिचय के बाद बजरंग बली उड़ के निकले, तीन नारी के सामना बजरंग बली के साथ, सुरसा, सिंहिका, लंकनी। सुरसा, सिंहिका, ये दोनों झन मन से सामना होही। एक झन छैया पकड़ ले, कथे छैया पकड़ के खींच के खा ले, एक झन मुंह फर जाए, वहां खुसर के निकले, ऐसे सब बहुत सारे घटना घटे। लेकिन जब बजरंग बली कैसनो करके लंका के गेट के सामने पहुंचिस, मानस के चौपाई कि पुर रखवार देखे बहुत कपि मन कीन्ह विचार, अति लघु रूप धरहु निशि नगर करहु पैसार। हनुमान जी महाराज समुद्र के ओ पार में उड़ के निकल के 100 योजन दूर पार करिस। 100 योजन समझथो? 100 योजन समझथो? हूँ हाथ बोलो, वो पथरा हो, समझथो? नहीं समझो, कोई दिक्कत नहीं। एक योजन में 4 कोस, एक योजन में, बोलो ना, एक योजन में 4 कोस और एक कोस में 3 किलोमीटर, एक कोस में 3 किलोमीटर, तो चार तिया कतका हो गए? 12। तो एक योजन में के किलोमीटर हो गए? 12 किलोमीटर। तो एक योजन के 12 किलोमीटर। अब समुद्र की दूरी 100 योजन है कि, तो 100 गुणित 12 कतका हो गए? 1200। 1200 किलोमीटर तक ए पार से ओ पार खाली पानी च पानी है, जेकर ऊपर ऊपर जाना है, तो कोनो जा सकथे का? नहीं, बजरंग बली जा सकत रहिसे। काबर? ओकर का सब चीज है, सारी डिग्री है, सारी क्वालिफिकेशन है, पढ़ाई लिखाई के मामला सबसे ज्यादा, पवन तनय बल, पवन समाना बल, बुद्धि विज्ञान की दाना, सारी क्वालिटी बजरंगी के अंदर है, इसलिए वो जा सकते हैं। और दूसरी चीज, सबसे ज्यादा विश्वास पात्र अगर कोई था, उसका नाम था बजरंग बली। सबसे ज्यादा विश्वास पात्र। अब कहीं रहा है, एक चीज तो है, जब तक तोर जीवन में विश्वास नहीं होही, तब तक के भगवान के प्राप्ति भी नहीं कर सकस। अब कहीं रहा है, एक चीज तो और माने लगही कि छत्तीसगढ़ में ना एक ठन विश्वास अब्बड़ जागे, अब्बड़। और ज्यादा दिन नहीं, 2-3 साल होत हे, मंदिर वंदिर में पूजा चलत हे। चलत कहा था? कब ले? कब ले? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, कब ले? ये मिश्रा महाराज के एक बार मैं चीज देखता हूँ, वो गाँव काम नहीं, पानी रोपे वाले पलपला फूटे, थरहा रोपथे भगवान कसम, ये रोपथे तीन लोटा, ये रोपथे पाँच, मैं रोपथों एक। अब ये पानी रोपे सिस्टम चालू करे के लिए तो सबसे पहले छत्तीसगढ़ में हमर नांदगांव जिला में और छुरिया करा हाले कोसा नाम के गाँव में पहली बार जब मिश्रा जी हाले कोसा में सना, ता मैं नहीं गे रहेंव, ढोलक वाला गे रिहिस देखे बर ना। अब अभी रहा करते, तो आयोजक समिति के संग का करे से गोठ बात होइस एक दिन पहले, तो महाराज जी कैसे बोले, महाराज जी, हमर जब पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे, त कदे मन करथे, कदे मन नहीं करे। बोले, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। बोले, कैसे? त दिया लेबे त पैसा, तेल लेबे त पैसा, पानी लेबे त पैसा, अगरबत्ती लेबे त पैसा, नरियल लेबे त पैसा, केरा लेबे त पैसा, खीरा लेबे त पैसा, दूध लेबे त पैसा, चना दार लेबे त पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, एक ठन काम करबो। बोले, का काम? फोकट के चलही, त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे, नहीं चलथे। विधायक के बता किसी का? कतका कन फोकट के जी, हमन फोकट के खाए के आदत पड़ गए। कइसे चाउर मिलथे, बोलन लगो जोर से, चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे फोकट के, 40 पैसा वाला 17 म खात हन, आधा के, काला फोकट के। कोन जन तो दिमाग का काट करथे दिन धरे के। पता नहीं कर बुद्धि 17 कहा तो समझना चाहिए ना, आधा है ठीक है। चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे फोकट के, 40 के शक्कर 17 खात हन, आधा के, लइका पढ़ाथे फोकट में, स्कूल ड्रेस मिलथे फोकट में, मध्यान्ह भोजन के खाना मिलथे फोकट में, सियान के तन पेंशन मिलथे फोकट में, माईलोगिन मन के 1000 फोकट हो। तो फोकट में महा फोकट है वो। फोकट है जी। महाफोकट। अच्छा, मोला तकलीफ नहीं हे कि मन मिले, मैं ये कभी कभी सोचता हूँ, जब सरकार ह इकर मन बर महतारी वंदन ला बनाइस होही, जब सरकार इकर मन बर महतारी वंदन ला बनाइस होही, त हमन बाबू जात मन तो घलोट दे रहेन का? हम तो चपके रहेन ना। त जब इकर मन बर महतारी वंदन बनाइस, त हमरो मन बर एकाध ठन महतारी वंदन निकलतिस जी। निकलिस। ये मन ला 1000 देवत हे फ्री में, त कम से कम मोला 500 देना रहिस। मानथस ना? लगथे नहीं? देना, नहीं दिस। ये मन ला 1000 देवत हे फ्री में, ये बेचारा मन 80 लेवत 90-90 में। नहीं चलत हे? अउ लुटाव तुम, बर्बाद हे, बता। देखा सभी मिश्रा जी का जब आज का कन फोकट चलत हे, त एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले का? एक लोटा जल, सारे समस्याओं का। अउ अतका चले गिस, चलत हे कि शंकर भगवान के मंदिर में कोई गोड़ नहीं रखे, ते मतलब मुड़ी घुटना खुसरत हे। नहीं, एक निवेदन करना विशेषकर मैया मन से, रुको पानी, कोई दिक्कत नहीं, बने रुको, लेकिन तोर घर के सास एक गिलास पानी बर तरसत हे, अउ ते भलल भलल शंकर भगवान पानी रुकोथस, तोला पथरा नहीं मिले। लिख के रख ला, स्टाम्प पेपर में बैठो नहीं। भाई, तोर घर के सास एक गिलास पानी पिया अउ एक आध कन बांच जाए, चलो शंकर भगवान जाके रुको, ते पानी रुको ना, तब सार्थक होही। देखो सभी कोनो कवि कहिन, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिर में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतर देवता देख सकता है। बजरंग बली राम के चरण में गिर के राम के आदेश लेके जब निकले, बड़ा जोरदार बजरंग बली के जाए के तरीका। आनंद के संग बजरंग बली बोले का, सुन हनुमान राम, चांदी नहीं मांगो प्रभु। एक हाथ तक गुजरो, जमा तो गुजरो है। चल, इसे दोनों हाथ उठा के चलो। राधे राधे। रुके, रुके, रुके। ये का है? नहीं, मतलब, तुम दूल्हा समझता हो? ये दुल्हन है, कहता है। गद्दारी में अच्छा बेचारा का है। इसे चलिए, आप, इसे चलिए, आप, इसे चलिए, निवेदन। राधे, राधे। चलिए, 1, 2, 3, 4। ला, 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 ला। सुन हनुमान रामा, चांदी नहीं मांगो प्रभु। सुन हनुमान रामा, चांदी नहीं मांगो प्रभु। सुन हनुमान रामा, चांदी नहीं मांगो प्रभु। शरण पावैया तोरे मांगो, मोरे राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगो, मोर जगत रचैया, जिंदगी भर सेवा तोर मांगो। हो गया नहीं है, काला बजा चुके हो। बाजा पान मतलब ताली का। भजन चला त बजाबे, त बजा, त बजे, ते सत्संगी है जी। बाजा पान तो टीका करत त बजाबे, त लोगन मन देख के तो भाई आगे के तुरंत लिखा पढ़ी, इसको लिखवाओ, इसको लिखवाओ, इसको लिखवाओ। निवेदन, भजन के गान बजा। बजरंग बली आदेश लेके निकले, और रखवार देखी बहु कपि मन कीन्ह विचार, अति लघु रूप धरौं निशि नगर करो पैसार। लंका के अंदर जाना है, तो लंका क्या है? बोले, मोह रूपी लंका, जिस समुद्र को पार करके जा रहे हैं, देह रूपी समुद्र, और जो जा रहे हैं वो संत है। और याद रखने पर संत ही है जो देह रूपी समुद्र जैसे और मोह को भी बांधने का ताकत रखते हैं। इन कथे जाए के बाद पुर रखवारे देखी बहु, और पर्वत में खड़े होकर दूर से नजर घुमा के देखे, लंका के वो कोनता से लेके ऐसे कोनता जात ले नहीं, हर जगह जगह 1-1 फीट में ना, 1-1 फीट के डिस्टेंस में राक्षस मन ओकर सैनिक मन रह रहा है। ता सैनिक मन देखिस, पुर रखवारे देखी, बहुत सारा राक्षस मन खड़े हैं। अब क्या किया जाए? तो कपि मन कीन्ह विचार, मन में विचार, पहला शब्द देखना, विचार। मन में विचार करिस, विचार करके ये सोचिस कि शायद अगर लंका के अंदर जाना हे तो एक ठन दिमाग लगाए जा सकथे। का अति लघु रूप धरहु निशि नगर को पैसार। निशि मतलब अंधेरा, रात के अंधियार में अति लघु रूप, छोटे भी नहीं, बहुत छोटे, सूक्ष्म से सूक्ष्म, छोटे रूप बना के जाहूं अउ अंदर खुसरहूं, कोई पता नहीं चले, फट ले मोर काम हो जाही, फट ले मैं आ जाहूं। त कोनो मन पूछिस, "कतका छोटे रहिस बजरंग बली के रूप ह?" त मसक समान रूप कपि धरी। मसक मतलब समझथो? मसक, मसक, मच्छर। एमे मच्छर के हे, लेकिन मसक के एक शब्द के मच्छर बरोबर एक ठन के हे कि जेकर मन में शंका मत हो, ओकर नाम मसक। अच्छा, मच्छर बरोबर बन के कइसे, एक ठन तुमन तर्क लगा के देखो दाई हो, भैया मन से भी निवेदन, बजरंग बली का धर के आथे राम भगवान का? बजरंग बली का धर के आथे? बोलो ना, मुंदरी। मुंदरी के साइज ह कतका बड़ रिहिस होही? मान के चलो अतका बड़ रिहिस होही, ये समझो ना मैं का बताना चाहत हूँ, अतका बड़ रिहिस होही, ठीक है। बजरंग बली कतका बड़ बन के किहिस हे? मसक समान, मच्छर बरोबर। त एक ठन प्रश्न मोर एक झन भाई करिस, भैया, फेर टीका करत रहे, ई ना रे होही। त एक बात बता, मसक समान, मच्छर बरोबर बन के आइस कथस, ओ अंगूठी धर के लात रहिस, मुंह में दबाए रहिस कथस, त जब मुंह में अंगूठी दबाए रहिस, मच्छर नानचुन बनिस कथस, त मच्छर नानचुन बनिस, त अंगूठी कहाँ रहिस के? सोचे बात है ना? भाई, जब बजरंग बली मच्छर बरोबर बनिस होही, त अंगूठी जब मुंह में चपके, त मुंह का अंगूठी कहाँ गिस होही? दूसरा सवाल करिस, भैया, एक बात अउ बता, ठीक है, प्रसंग जैसा मेरी सोई, जब बजरंग बली छोटे बन के गिस होही, त ओकर गदा कतका बड़ रिहिस होही? मैं केहेंव खाना ल छोड़ के, भगवान कसम, मैं अपन गदा नहीं लाऊं, तो गद गद के रहते हूँ केहेंव। जब तुलसीदास जी नहीं लिखे हे, तो होशियारी मारे के जरूरत हे जी। अब बजरंग बली कतका छोटे तो तेन में रहो का? नहीं, तेरे नहीं, मतलब, ते पहले ये बता दे रहे, ये गुण नहीं रहते, ऐसे करे तो ऐसे कर, नहीं रे, गाँव भर में तेरे हे, हमन तो होय चीज है, त काला जानते, तुमन तो रहे हो, कोई नहीं जाना जी। तब बजरंग बली छोटे बन के गिस, त वो मुंदरी मुंह में रखिस, निकाल के रखिस, काय करिस, का करिस, वो ओकर मैटर है। लेकिन हाँ, बजरंग बली गिस, ये सबसे बड़ी बात है। बोल सियापति रामचंद्र की जय। ले दे। बोल सियापति रामचंद्र की। और कुछ पल हमारे बीच सम्माननीय अतिथि महानुभावों का आगमन हुआ है, उनके स्वागत के लिए कुछ पल चाहेंगे। हमारे बीच त्रिदिवसीय मानस सम्मेलन यज्ञ को जिन्होंने संयोजन किया है, परम आदरणीय, परम सम्माननीय गुरुदेव आदरणीय श्रीमान महेंद्र ठाकुर जी, उनके स्वागत के लिए मैं सादर आमंत्रित करूंगा इस मंच पर श्रीमान महेंद्र ठाकुर जी, संयोजक महोदय, आदरणीय अथर्व शर्मा जी, आर के वृक्ष की ओर से आयोजक परिवार को सहयोग राशि के रूप में 1100 रुपए के नगद राशि प्रदान किए हैं। प्रेम से बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। साथ ही साथ श्रीमान कमल राम यादव जी, आर के वृक्ष के मैनेजर महोदय, आप दोनों महानुभावों का स्वागत करने के लिए हम सादर आमंत्रित करते हैं श्री युगल किशोर साहू जी और श्री युवराम साहू जी। आगमन होंगे और उपस्थित तीनों महानुभावों का सुंदर पुष्पहार गुलाल से स्वागत करेंगे, अभिनंदन करेंगे। आदरणीय श्रीमान महेंद्र ठाकुर जी, संयोजक महोदय, जिन्होंने इस त्रिदिवसीय मानस सम्मेलन यज्ञ को संयोजित किया है, तो जोरदार ताली बजाकर उत्साहवर्धन करें। बोल सियापति रामचंद्र की। लीजिए, पुनः आप अपनी कथा प्रसंग में जनमानस को पुनः जोड़ने का प्रयास करें। चलो, भजन यात्रा करवा। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। बहुती काया धोवा जाही रे। बोल सियावर रामचंद्र की जय। तो संगवारी हो, लाइन गोल होगे, अउ दे कोई नहीं जुड़े, फिर मैं देखात तोला। ये ओनू हरे, हमर पेड़ मास्टर, अउ ये हा अग्गे हरे, बेंजो बजाथे, अउ ये हा सोहर में गाना बजाथे, अउ का बताथे, ये हरे, अउ ये नहीं संचालक, ये हरे। कोई नहीं, फिर बतात हे, चुपचाप रहो, कोई मत बताओ। ठीक है दोस्तों। ये रे। जय श्री राम। जय श्री राम। पब्लिक मन खुश। का जी के भैया? कोन जनी यार करे, कल चालू कर, तुमन बताही। आय? तो कैसे करबो सर, मानस के प्रेमियों? कैसे करना है? हैं? कुछ नहीं करना, लाइन आगे कथा करना। कथा करना है? ज्यादा ना गाबे। हाँ, हाँ। सीधा सीधे कहूँ, जय हाँ, यहाँ जय गंगा के तीर। तो गाइस, राम राम। जय गंगा की ये पावन काया जय गंगा की ये पावन काया मेरे माननीय महाराज, लंका के अंदर प्रवेश करे के योजना में मशक समान रूपकं भय, मच्छर बरोबर बना के बन के जाऊं अउ अंदर के चले जाओ। तो एक चीज तो हे, मच्छर बरोबर बनो, कम से कम जो राक्षसी सामने खड़े हे, वो नहीं देख सके। तब कैसे करे जाए? सामने गेट में खड़े हे कौन? नाम लंकिनी एक निशिचरी, सोकह चलेसि मोहेंद्री। सामने लंकिनी खड़े हे, लंकिनी कैसन प्रवृत्ति के आय? पहला चीज राक्षसी प्रवृत्ति के हे, दूसरा चीज हे माईलोगिन हे, अउ तीसरा चीज राक्षसीन हे, माईलोगिन हे, घमंड अब्बड़ हे, रावण ज्यादा घमंड एकर करे हे। बजरंग बली कौन हे संत? बजरंग बली का छोटे से रूप बना के, मान के चलो जैसे देखा तो पाइनएप्पल, ये देखो, एती ल देखो, का रे, हैं? लंकनी हे, काला पानी भट्ठा ले। का रे? लंकनी। अब ये मान के चलो, ये दिखत हे? हाँ, बजरंग बली। है नहीं जी? अब अच्छा, ये गेट हे, बजरंग बली से आवत हे। तो आप बिल्कुल देखे, अच्छा, लंकनी के साइज बड़े हे। अउ कैसना रहा हे? रात के अंधियार में न मच्छर आ, जब मुट्ठी नहीं दिखे धरे, अंजोरे दिखथे, है नहीं? तो बजरंग बली छोटे से रूप बना जात हे। अब जा गिस ना, तो अतका बड़े रूप में लंकनी के बिल्कुल तीर में गिस, अउ दोनों गोड़ के बीच में भुलकत दिसे, जैसे निकल दिसे, अतका से लंकनी चिल्ला के बोला, "रुक, रुक।" बजरंग बली रुक गे। रुके के बाद कथे लंकनी हे, "Where are you going?" Ravan कथे, "नथिंग, भीतरी कोती जाइन, घूम फिर के आइन, रिटर्न आइन।" आनंद। अब अंदर जैसने जाके सतलज में बजरंग बली ला जब रोके गिस, त एक ही बात कहिस, बोले, "जानहि नहीं मरम सत मोरा।" बोले, सत मतलब मानस के भाषा में बोले, "आए मूर्ख, तुझे ये नहीं पता, काकरो घर में खुसरे से पहले परमिशन ले जाथे अउ ते पूछे घलो नहीं हे।" अच्छा, एक ठन बात तर्क लगा ले, बात ये, रावण हा लंका के गेट में एक झन माईलोगिन रखे, नारी रखे हे। अच्छा, सोना सिल्ली में अगर कोई बेंदरा रखवारी करे बर कोई चुनना हे, कोई ला नेमना हे, त कदे ल चुनहू? पुरुष मन ला कि नारी मन ला? मत बोलो तुमन जी, तुमन बोलो। ए मान के चलो, तुम्हार गांव बेंदरा मन दमात हे, दमात नहीं लेकिन दमात हे। अच्छा, बेंदरा दमात हे, हमन रात में बैठक करे, बैठक करे के बाद चर्चा होइस, बेंदरा रखवारी करे बर कोई चुने लगही गा, त कते मन ला चुनहू, माईलोगिन मन ला कि पुरुष मन ला? त तुमन नहीं खेदार सको। राशन कार्ड में इकर नाम आघू हे, गलत बोलत हंव? आवास में तो इच मन ला मिलही, तोला नहीं मिल सके, एकरे नाम से मिलही। कहीं चीज में देखबे, एकरेच ना, त हमन हा इहाँ घूमे बर ला, हमन हा का, कोन जगह मन काय कर रहे हो, सब चीज में के, एमन साइन करही तब हमर कहीं चीज पास होही। अइसने चलाथे। एक बात बता देंव, ओ दाई के पुरुष मन ला, त मैं ये कथों का तुम, अच्छा, ये मन ना, नहीं जावे वाला बात नहीं मन, तियार के जाथे बेचारी मन हा, डंडा धर के जाथे अउ 100 मीटर दूरिहा ले बेंदरा देख ले, दूरिहा ले। हाय। तो हाय के बेंदरा भागही, वो खींच ले, कैसा तुरंत खींच ले, भागो दादा, हमर कहीं नहीं बाँचे रे। अइसे होथे नहीं? भागा, बेंदरा अइसने थोड़ी भाई, जहाँ ओकर दिमाग खराब, मतलब कोकरनाग छे, कोकरनाग छे। लेकिन लंकापति रावण के दिमाग भी माटी में एक माईलोगिन रखिस। काबर? रावण से भरे सभा में कोनो पूछिस, रावण, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता, सबका बड़ ज्ञानी है, 5 पैसा दिमाग नहीं लगिस, माटी में एक झन माईलोगिन ला रखे हस, भारत से कोई भी आ जाए, कोनो भी सैनिक आ जाए, तो वो नारी मार सकत हे अउ मारी मारी अंदर में जा सकत हे। रावण के जवाब सुनना, शायद ये बात सुनने के बाद भारत के रहने वाले तमाम भारतवासी मन ला गर्व की अनुभूति हो। रावण ने उस सभा में बैठकर, रावण सिंहासन बैठकर कहा, मालूम है एक नारी, जानथों माईलोगिन, लेकिन हाँ, एक चीज अनुभव हो गई, मैं अतका जानथों कि भारत से कोई भी युवा, कोई भी पुरुष या कोई भी सैनिक लंका आथे, तो लंका अगर धोखा से भी आही ना, त लंका आही त एक एक राक्षस ला मारे के दम रखथे, एक एक राक्षस ला मारे के दम रखथे। लेकिन भारत के युवा, भारत के पुरुष, भारत के सैनिक लंका आ जाए, कभी नारी के ऊपर हाथ नहीं उठाए। एकर सेती मैं ओकर सामने नारी ला धमकी सो। भारत के पुरुष नारी के ऊपर हाथ नहीं उठाते, एकर सेती। लेकिन रावण ला का पता रहिसे, भगवान राम ह मनखे भी बेंदरा भेजने वाला हे। एकर सेती वो खा गे जी। त इसमें भी के जाने मनई मरम सोट मोरा। जब तक बड़े जाने बजरंग बली जब तक ना चुने ना, तब तक के टेपर टेपर करत हे। बजरंग बली कथे रुको। अभी तिही अपने वाला बोले, अपन आप ला बता, मोरो ल देख ले भाई, महूं कतिक पान वाला के, त ये बाटा ला कब लंकनी, नान चुन मच्छर धीरे, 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 धीरे ये पाइप अतका बड़ हो गे, अब कते बड़े हो गे? हैं? ये बजरंग बली कथे, हनुमान कथे। कदे, कदे बड़े हो गे? त वो तो हनुमान कथे त। बड़ा विचित्र, तो तुमन दोनों, एमन दोनों भाई अलग-अलग भाई हे। सगे हे रे? हव कथे हो। एक एक नहीं कथे जी। सगे कथे त हव कथे हो। एके हे रे वो। अब अतका बड़ लंकनी अउ अतका बड़ बजरंग बली। जब तक लंकनी बड़े रहिस, बजरंग बली छोटे, तब तक लंकनी होशियारी मारत रहे। देव? नहीं देव। बजरंग बली बड़े होत नहीं रहिसे, लंकनी मुड़ी टांगत ले, अरे बाप रे, कथे। बजरंग बली ऊपर ले देखिस मुक्का बांध के, देव? लंकनी, देव? लंकनी, मैं कुछ नहीं करूंगा। नहीं, अपने ऐसा मुक्का बांधे जैसे जो, ऐसा ना, मुक्का खाए के शौक हे का? मुटका एक महाकपिहनी, मतलब बजरंग बली अपन पूरा ताकत लगा दिस एक मुटका में, अउ जब अइसे एक मुटका मार के चमाट मारिस, लंकनी के मुंह में खून के उल्टी हो गे, लंकनी जमीन में गिर गे। अउ गिरे के बाद पुनि संभारि उठी सो लंका, पुनि संभारि उठी सो लंका, लंकनी संभल के उठिस, अउ उठे के बाद लंकनी एक बात कहिस, बोले, जब रावण ब्रह्मावर दीन्हा, बोले, हे वानर राज, मैं ये नहीं जानों कि तैं कोन हस, लेकिन इतना जरूर जानथों, तो एक मुटका मारे के बाद मोर अतका दिमाग आ चुके हे कि मैं तोला एक घटना बतात हों कि जब रावण ला वरदान मांगे तो ब्रह्मा देव ला वरदान मांगिस, अउ वरदान मांगिस ना, तब वरदान मांग के वापस जावत रहिसे, त जात बेरा महूं कोचक के, के महाराज, दुनिया दुनिया ल बांटत रहिथे, त एकाध कन कहीं कुछ महूं ल दे नहीं देते, त ब्रह्मा देव त मोला कहे रहिसे, जे दिन कोनो वानर ह भीतरी घुसरत रहय, अउ भीतरी घुसरत घुसरत वो संझा गड़ई हो जाय, अउ एक मुटका मार खा जास, मुटका के मार ला सह ना सकस, खून के धारा निकल जाय, तो समझ ना जाना तो जीवन के विकार दूर हो जाही, अउ विही दिन ले रावण के उल्टा गिनती चालू हो जाही। रावण के लंका के विनाश होना निश्चित हो जाही। सुनेंव कि बिकल होई तैं कपि के मारे, जब तैं पागल हो जाबे ओकर मार से, तब जाने सो निश्चर संहारे, तब जान डरबे निशाचर मन के संहार होना निश्चित हे। फेर कहीं रहा हे, लंकनी राक्षसीन होय के बात नहीं, कम से कम चेत के, समझ के, इहाँ हमर दुनिया के मन ला देखबे नहीं, कलयुग वाला लगा, कतको समझाबे समझे नहीं जी, वो तो गा, कतको समझाबे नहीं समझे, बार बार कथे, झिल्ली ला खाना, टकाटक ला खा, तो पर फेंक के, इचे फेंकी, काकर ए झिल्ली हे? नहीं, काकर नाम लिखा, देखो। ते काबर चिपोटथस? अब भी आए चिपोटत बिचारी। मस्त अस गो तहूँ एक नंबर हे। है नहीं जी? वो लिखाय थे ना, चप्पल को कृपया बाहर रखें। वो कुसेरी जो हमर पास का होथे नहीं? झिल्ली करना तेज करे। अच्छा, मानव के जीवन में एक चीज तो हे, ओला बड़ समझाय लगथे, लेकिन रावण अतका नहीं लगे भाई, अतका समझ आथे कि एक रावण ला 14 आदमी 17 घाव समझाइस करे। एक रावण ला 14 आदमी 17 घाव। अभी डायलॉग पर नहीं, अभी हमर दाई मन के, एक मन के दाव दीना तो दाई मन कथे, 17 घाव होगे कर दिमाग कोन जन वो, बीत के कइसे कथे नहीं। त लइका के, अच्छा, माँ मन के बड़ा जोरदार प्रवृत्ति हे। लइका रोथे ना, त चुप कराय बर, बेटा, नड्डा खाबे रे? नहीं खाओ। बासी खाबे रे? नहीं खाओ। चीला रोटी खाबे रे? नहीं खाओ, कथों त। टकाटक खाबे रे? नहीं खाओ। आइसक्रीम खाबे बेटा? नहीं खाओ। त माँ दिमाग खराब होथे, पड़ाक ले खा मारथे। मारथे नहीं? अउ रोके। जतका रोना ते रो, ओकर बाद चुप नहीं कराय। ओला मारे मारे के बाद ते रेंग, तो दादा कर जा, दादा कर जा एक बार। पापा, मारिस हे। कोन हरे? मम्मी हे। अउ मम्मी मारिस कहि नहीं? त ओना मम्मी कर जाय बर, ओकर बाप ह सोचत हे। बताय बर तो बता रहे, लेकिन वो कइसे बोले? कइसे वो? कइसे काय? ये का लफड़ा? मारे हो? बने करे हो माँ। अब आप कहीं ना सिखाते नहीं का? तो वो जात ले चल लेकर बिगड़े मारे। एक मनखे ल तीने घाव समझाना चाहिए कथे। एक आदमी तीन बार सुना समझा, देखा समझा, प्रैक्टिकल करके समझा, अउ तीनों नहीं समझ सके, गोली मार, खतम कर, धरती में बोझ हे। नहीं का? फिनिश का कोई मतलब नहीं है। तीन घाव समझा, तीनों घाव नहीं समझी, कोई मतलब नहीं है दाई हो। काकरो घर के कांसरा वांसरा ला, अंगूर में झूली, मसान करके लकड़ी सकेले लाओ, जलही भुनही मरही राजा भाई। का मतलब है बताओ, रखे वो फालतू ना भाषा खरीदता वो आदमी है, जो नहीं समझे का है। रावण ने एक रावण समझा पर, लेकिन लग नहीं, एक मुक्का मार के साफ समझ गए, ये हरे सत्संग। तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरई तुला एकंग, गुण लागी सकल मिली, जो लव सत्संग। एक बात मैं बता दूं, लंकनी के जीवन के जो प्रभाव है, हमर जीवन में ओकर से ज्यादा खतरनाक है। कम से कम लंकनी एक मुक्का से समझ आ गए, हमन नहीं समझ सकन। अउ ये चीज तो है कि सबसे ज्यादा भी कलयुग में सबसे ज्यादा जलनखोरी अगर काकरो अंदर है, सबसे ज्यादा जलनखोरी मनखे के अंदर। गलत कहा था? रामायण वाले मन बर रामायण वाले मन जलत हे, निषाद भैया बने बने बोलथे कि दूसरा उद्घोषक मन जलत हे, एकर पोंगा बर चलथे कि दूसरा पोंगा वाले मन जलत हे, ओकर हार्वेस्टर बर धान लूथे कि खेटखेटा वाले मन जलत हे, कोई नहीं बाजिस परोसी परोसी बर जलत हे, सास बहू बर जलत हे, बहू सास बर जलत हे, देरानी जेठानी बर जलत हे, जेठानी देरानी बर जलत हे, लेकिन जलत हे। अतका कन बैठे हो, सुनो श्री, एक आध ठन कोई हे जे ईमानदारी से कह सके, मैं काकरो बर नहीं जलना, के लिए हाथ उठा, मैं देखना चाहता हूँ। रुक तो जी, ते भर नहीं जलस, दिनेश भाई भी नहीं जलस, ते नहीं जलस ना, दू झन हो गए। अउ कोन ला के नहीं जलो कहि के? एक नंबर गांव है गौ, मस्त जलथो के हुआ। सेम जलथा ते हा? नहीं जलस, मत जले कर। काज करबे जल के, है नहीं? है नहीं? अब 10 साल बाद, 15 साल बाद, 20 साल में, ते कुछ जले पुरतन हो गए। तो काज करबे जल के। सही में नहीं जलो ना? ठीक है। ते जलथस? तो हाथ उठाए में तो तकलीफ होत रहिस। ये हो नहीं जले, दू झन हो गए। तुमन जलथो, तुमन पूरा जलथो। अच्छा, जेला लगथे कि मैं नहीं जलौं, दसों उंगली के बिनती है दाई हो, भैया मन से जेला लगथे कि मैं नहीं जलौं, जेमन जले नहीं ना, तेमन गुंगवा मारथे। जेमन जले नहीं ना, तेमन गुंगवा मारथे। और लास्ट में वो गुंगवा मारने वाला जलना छे। लकड़ी मांगी लगा के गुंगवा मारही गा। और गुंगवा में तो लकड़ी में लास्ट में चकई चल चकई रहा है, लकड़ी जलना छे। सब जलथे। शायद वो ये मोल कभी-कभी ये लगे कि 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया अगर कोई है, तो मनखे, है नहीं जी? तो मैं नहीं हूँ, मुड़ी मत डोलाओ। सब झन के नीच पर थोड़ी होगा। सबसे घटिया, सबसे बेकार, सबसे कपटी अगर कोई है, तो मनखे। कैसे? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन हो गए पड़ोसी ला। नहीं जी, एक ठन में तो दूसरा, हार्वेस्टर तो दूसरा, टेंशन होगे पड़ोसी ला। त मैं ये कहथंव, तुम्हार गांव मड़ई होथे सोना सिल्ली में, मड़ई होथे, एक काम करना, पड़ोसी का चार ठन हार्वेस्टर लेहे ना, तुमन अपन गांव मड़ई में जाना, अउ मड़ई में जाए के बाद चार पांच ठन पोकलेन ले लेना, प्लास्टिक वाले ले लेबे, कहीं नहीं होय। ओकर का चार हार्वेस्टर हे, तोर का चार ठन पोकलेन हे, ओकर हार्वेस्टर जइसने दूसरा घर के खेत में धान लुए ल जाही नहीं, तुमन अपन पोकलेन ला निकालना अउ निकाले के बाद ओकर खेत के रद्दा म गड्ढा खन देना, सरर पी पी जा। ना रहेगा बांस, ना बजेगी। इतना भक्ति हन हमन। अब बता, अच्छा, हमर मन अच्छा ना, वो गरवा मन हे। जे गाय अगर पेरा खात हे, पड़ोसी घर के गरवा अगर रेंगत रेंगत जात ना, बुढ़िया चिल्लाथे, "आ, अउ खा।" मालिक ह पेरा ल कहा नहीं ते मालिक जाने, फेर ते आ अउ खा। हम अकेले खाएंगे, भले खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा को नहीं देंगे। अच्छा घटिया, अउ कतका बेकार के, त बताथे, सूरा ले ज्यादा बेकार हे, कथे, मनखे सूरा। जानथो सूरा के प्रकार के सूरा जात हे? काकर लइका ये तोरे हरे? कइसे करथे हो? कुछ चाहथे का? के प्रकार के सूरा जानथे? पूछा? बने करथे। कदे कदे जान? हैं? गांव वाले, जंगल वाले? जंगल वाले ल बरहा कथे, गांव वाले ल मरहा कथे। दू ठन सूरा जानत हो। अरे बहिनी के चार ठन सूरा, चार ठन सूरा होथे, सही समझना। पहला सूरा कुकरी, टुकना में ढकाए कुकरी पाती 4 बजे ढील देव, ढीले के बाद ओला गली खोर में छोड़ देव, वो ठोना ठोना के ऊपर कचरा साफ कर देथे। दूसरा सूरा मछली, तरिया के पानी गंदा हे, गंदगी साफ करने मछली ढीलथे, मछली पूरा तरिया गंदगी साफ कर देथे। तीसरा सूरा सूरा, ये सूरा ल गांव के परिया, नरवा, ढोरगा सब में ढील दे, अरिया परिया सब साफ कर देथे। अउ चौथा सूरा मनखे, सबसे खतरनाक, सबसे खतरनाक मनखे। पहला सूरा कुकरी, गली साफ कर, दूसरा सूरा मछली, तरिया साफ करथे, तीसरा सूरा सूरा, जे परिया साफ करथे, अउ चौथा सूरा मनखे, जे तीनों झन ला साफ करथे। नहीं जी, ना कुकरी बाँचे, ना मछली बाँचे, ना सूरा बाँचे। वाह रे सूरा हो, एक नंबर नहीं हे हमन, एक नंबर। सबसे बेस्ट मनखे ओकर बात थी। अउ मैं निवेदन करत हूँ प्यारे, एक सती दू लइका वाले दाई ददा मन टेंशन में, दू लइका वाले दाई ददा टेंशन में, एक कुकरी 10 लइका, कोई टेंशन नहीं, घूमो रे, वो गली गली में घुमाथे। एक ठन सूरा के 21 लइका, कोई टेंशन नहीं, घूमो रे। ओकर लइका मन घूमत पाछू पाछू, मम्मी, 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 मम्मी। घूमत हे। कतका जोरदार हे बता, ओकर चीज के अच्छा नहीं, हमर से सबसे बेस्ट हे। कोई लालच, कोई लोभ, कुछ नहीं। काम करो अपने लिए। बजरंग बली के एक स्वभाव हे, राम काज कीन्हे बिन मोहे कहाँ विश्राम। और जब निकल पड़े तो सामने लंकनी, और लंकनी को जब मार पड़ी, इसे सत्संग कहा गया, तात स्वर्ग अपवर्ग सुख। बजरंग बली जैसे संत लंकनी असन जीव के जीवन में जब ज्ञान के मुटका के प्रहार करे, तो ज्ञान के मुटका करे के बाद जतका कन ओकर मुंह से जो खून निकले हे, ओकर जीवन के विकार हे। अउ विकार के, अच्छा, ये चीज ना सत्संग में हो सकथे, सत्संग में अतका कन हो सकथे। बोला लंकनी सुख के हे। एक भजन की यात्रा हम सबके संग हो, और भजन के बाद हम सब पुनः कथा प्रसंग के बंद करे तो मोर।